दुर्ग नगर पालिका क्षेत्र के अंतर्गत आज अतिक्रमण हटाओ अभियान के तहत फुटपाथ म अवैध कारोबार अउ दुकान लगाने वाले मन के खिलाफ करे गिस कार्रवाई। चेतावनी के बाद भी पसरा लगाने वाला मन के सामान ल करे गिस जब्त। दुर्ग नगर पालिक निगम सीमा क्षेत्र के अंतर्गत शहर के मुख्य मार्ग के दोनों डहार ठेला लगा के कारोबार करने वाला मन के खिलाफ आज कार्रवाई करे गिस। एमे जो भी ठेला या कोई फुटपाथ पे कारोबार करत हे, ओमन यदि सरकारी जमीन में अतिक्रमण करके अपन कारोबार करत रहिन हे, तो चेतावनी दे के बाद ओमन के सामान ला जब्ती के कार्रवाई करे गिस। नगर निगम के अधिकारी मन के कहना है कि एक से दो घांव एमन ला पहले खाली चेतावनी और समझाइश दे गे रहिस हे, लेकिन ओकर बाद भी जब एमन मन अपन कारोबार ला बंद नहीं करिन, तो ओमन के ठेला, खोमचा और सब्जी के पसरा ला आज जब्ती के कार्रवाई करे गिस हे। रायपुर नाका मुख्य मार्ग साइंस कॉलेज के सामने फुटपाथ लगा के कपड़ा बेचने वाला मन ला भी आज हटाए के कार्रवाई करे गिस। इस संबंध में निगम के आयुक्त लोकेश चंद्राकर ह बताइन कि अतिक्रमण अधिकारी दुर्गेश गुप्ता के मार्गदर्शन में दुर्ग नगर पालिका क्षेत्र में जितना भी मुख्य मार्ग हे, ओकर दोनों डहार आज अवैध कब्जा ला हटाए के एक बड़े अभियान चलाए गे हे। संगे संग दोबारा कार्रवाई करे के मौका में भी व्यापारी मन ला चेतावनी दे गे हे कि यदि अब जमीन खाली करे के बाद ओमन दोबारा यहीं से कारोबार करही, तो ओमन के खिलाफ कानूनी कार्रवाई भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।